नवग्रहस्तोत्र जपाकुसुम संकाशं काश्यपेयं महादुतिं तमौरीं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं दधिशङ्खतुषाराभं क्षीरोद्धारणं सम्भवं नमामि शशनं सौमं शम्भुरमुकुटभूषणं दर्निगर्भसम्भूतं विद्युतकान्ति समप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यं प्रियङ्गुकलिकाशाम्यं रूपेण प्रतिम्बुधं सौम्य सौम्य गुणोपेतं तबुधं प्रणमाम्यं देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनसन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं हिमकुन्द मृणालाभं दैत्यानं परमं गुरु सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गव प्रणमाम्यं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्वरम् अर्धकायं महावीर्यचन्द्रादित्यविमर्दनं सिंहिकागर्भसम्भूतं तं राहु प्रणमाम्यं पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणमाम्यम् इति व्यासमुखोद्गीत ये पठेत्सु समाहित दिवा वा यदि वा रात्रो विघ्नशान्तिर्भविष्यति नरनारी नृपाणाच भवेत् दुःस्वप्ननाशनम् ऐश्वर्यम् अतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनं ग्रह नक्षत्रदा पीडा तस्कराग्निसमुद्भवस्ता सर्व प्रशमयान्ति व्यासभृत न संशय इति श्री व्यासविरचितं नवग्रहस्तोत्रं सम्पूर्णम्।